हरे हरे गम गम पामग दामग रे रे मीरे सा। बुधण वारो कोई भी फरियाद नाही, परावन पुठन खेड जन छामयार। पीमा जे चै में त औलाद नाही, लखन किरोड़न में ठहन मस्जिदूं आवेले ते मिस्कीन इमदाद नाही, बुहाई जारी दहशत बुहाई दादागिरी, बुहाई जारी दहशत बुहाई दादागिरी। अदा गफार तोड़े नाही, फिरौन शदाद नाही, हणम था बटा कुएं ड्रारूं त सिंध था बचायो, हणम था बटा कुएं ड्रारूं त सिंध था बचायो। पर अञा सिंध वासिन जो इतिहाद नाहे, अमीरन जा नींगर पढ़न पिया था इंग्लिश, गरीबन जे ॿारन में उस्ताद नाहे। पर आए चवण ते लॻो जेको आहे, और रहियो कंहिं तरह सां उहो शाद नाहे। जल्लाद नाही, जननी जट तोड़े हुक्मरान थींदा, ओ सिंधड़ी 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 सिंधड़ी। जॾहिं जट तोड़े हुक्मरान थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। शियो बिकापर सुनी बिकापर, अदा मस्जिद मझा अहिड़ा ऐलान थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। पहिरियाण तस्बीह ऐं हाजी निमाज़ी ॾाढ़ी हुजे पोइ मुस्लमान थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। जॾहिं हक़ इंसाफ़ जूतनि सां थो ॾिजे, जॾहिं मुल्क इज़त संदोना न थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। जॾहिं हक़ इंसाफ़ अदा जूतनि सां थो ॾिजे, ओ जॾहिं मुल्क इज़त संदोना न थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। जॾहिं मान मुनसिफ़ न कुर्सीअ जो रखंदा त रिश्वत सिफ़ारिश जा तूफ़ान थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। जॾहिं इल्म वारा मरन मुफ़लिसीअ में, रेडार बकिरार धनवान थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। धरती लुटण में विढ़न चोर चूंडू, वरी वो ॾींदड़ बिना दान थींदा त छो कोन नस्लनि जा नुक़सान थींदा। मता थी पढ़ाई जो ख़ैरत न रहंदई, कमज़ोर ईदाद ॾींहं
बेईमान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा। जिते अनपढ़ियलु आहे उस्ताद बणबो, पढ़ियल पेट ख़ातिर परेशान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा। कई माठ थींदे मुनाफ़िक़ ड्रिबाई ओ ड्रिबाई, कई माठ थींदे मुनाफ़िक़ ड्रिबाई। अरे तारीख़ में तो ते अरमान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा। काजी खां कश्मीर सिंध समूरी सोन कया महर छो न मगी पंहिंजे माउ ते। कराची खां कश्मीर सिंधड़ी मालामाल लखनि जी लजपाल महर मुंहिंजी माउ। कराची खां कश्मीर सिंध सजी सुहाण महर बचा घर पाण अदा सदको कंदो सिंध तां। कराची खां कश्मीर सिंधड़ी खजाना कई पलकनि उन ते बुख्या बेगाना महर ही अमाना अॼु सम्झण सियाण लिखे खपे। महाराज लाइ मूंखे लाठियूं खपनि छो त सखर खां आयल दादला दोस्त मुंहिंजा अदीब आया जिन मूंखे लकड़ ॾिनो हूंदो आहे। क़ुरान शरीफ़ ते एतिरी महिनत कई आहे त कहिड़ो सवाबु मिलायो। जो मुंहिंजे धरतीअ जे ज़िक्र करणु मुंहिंजे सवाबु बराबरि आहे। उन्हनि मूंखे लकड़ ॾिनो हाफ़िज़ रिबाई। तंहिंजे गीत पेश कयां त महर रिबाई फरमायो, महर उहो शाइर आहे ॿी तव्हांखे वाज़िब कंदो वञा ॻाल्हि त उस्ताद बुखारी जो रूहानी शागिर्द एॾो शेदाई आशिक़ उस्ताद बुखारी जो मुंहिंजे नसीब में आहे। मिलियो रब्बुल आलमीन उस्ताद जो एॾो मौत फरमाई त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो महबूब आहे, इल्म जो शहर आहे, अलीम जो दर आहे। उन फरमायो आहे सभु ॿोलियूं अचनि पर सिंधीअ में चई मूंखे सिंध जे तरफ़ां थोरी हीर लॻी रही आहे। तॾहिं महर चयो त मुंहिंजो भाउ हुजे न सिंध जो गदार उहो मुंहिंजो भाउ आहे। पर कीअं अर्ज़ु कयईं छो न हुजे भाव न थींदो। धरतीअ जे गदारनि सां कॾहिं ठाह न थींदो। भल भाव सभो छो न हुजे भाव न थींदो। जंहिंजे खमीर में न हुजे सिंध परस्ते सैयद हुजे भली पर वाह वाह न थींदो। भल भाव सभो छो न हुजे भाव न थींदो। जोहीअ मां निकिरे गेस जोहीअ मां निकिरे केस अदात पटे वालो पंजाबी हाकिम बेहया सो हया न थींदो। भल भाव सभो छो न हुजे भाव न थींदो। नसवारी पान खाऊ कोडल बिलुटेरा धारो वते सलाह खैर ख्वाह न थींदो। ओ भल भाव सभो छो न हुजे भाव न थींदो। कश्मीर खां कराची कश्मीर खां कराची नंगर खां वाही पांदी सिंधड़ीअ जे हिक बि इंच ते निबाह न थींदो। भल भाव सभो छो न हुजे भाव न थींदो। ॿुधजांइ कन खोले गदार वॾेरा ओ तोखे जो क़त्ल कयां त को गुनाह न थींदो। भल भाव सभो छो न हुजे भाव न थींदो। जेसी नथो निभाई भर पाण में भाई तेसी ताईं अल्लाह बे हमराह न थींदो। फरमाई महर साहब त हिकिड़ी अमर उहा आहे जॾहिं देह ॾेखारियो। ॿी अमर उहा आहे जेका हशरत ऐं गोद में रखंदी उन सां जो गदारी करे थो।
मानो यो पटरी नाए हंस के त मुझे सिंध जेरी धरती भी कहरी मुझे सिंध जेरी धरती भी कहरी जैसी ताई दम अठ में तुझे हर मंदिर जो आपस तुझी जी जल थलियो मामलाई मुझे सिंध जेरी धरती भी कहरी ता मुझे सिंध जेरी चांडिया मुझे सिंध जेरी जतोई मुझे सिंध जेरी मुझे सिंध जेरी जमाली मुझे सिंध जेरी धरती भी कहरी सिंधी मुझे सिंध जेरी धरती भी कहरी मुझे सीताई दम हथ में तुझे हर मंदिर जो आप समाज तुझी जीत कन्यो मामलाई दुसे
तेरा संतान हलिया तो कितने नमान हली रोज लगने क्या नेल पिटाई और सीवन नेल पिटाई पर कथावा मेरा बोलो चारे किबला टोला टोले खाली तुम चुंगी जलो दिल जो कुछ गायो छोड़ था जरने लबिटाई और सीवन नेल पिटाई मुझे संजोने हरे दीदी के का मुझे संजोने भले बने जिंदड़ी जिए जिए सिंदड़ी भले बने जिंदड़ी जिए जिए सिंदड़ी बद नजर भई मान का शलमो लड़ाई बद नजर भई मान का वो शलमो लड़ाई बचाई तो जी जल खयवा बलाई है मुझे संजय हरे दीदी केरी का मुझे हरे दीदी के हो जे सिंहारी दम अथ में